त संगवारी हो, हमन जाथन चांपा, चांपा जाथन मीना बाजार। ए मन देखत हे, एक झन ए दे, एक झन अउ, ओई दे अउ, ओई दे अउ, एकदम दुरिहा दुरिहा में हे। बस आनेच वाला होही, बस छूटनेच वाला होही, ऐसे। अरे, कहना क्या चाहते हो? ए मन दू झन अगुवा हे, मन जल्दी जाबो कहिके। नोनी, जल्दी आ, जल्दी। हाँ। हमन पहुंच गेन बस स्टेशन। हाय। हाय। बाय। बस हाय बाय करत रहा। कौन है? नहीं जाना, ऑटो ज्यादा लगता है, ऑटो में। नहीं ले रे, 20 लेथे। ए, रुका भी नहीं रे। तुमन के गरीबी स्थिति देख के ऑटो वाला भी नहीं रुका, समझे? गजब बेइज्जती है। पूछिया, रेलवे स्टेशन नहीं है, पूछबे। परशुराम चौक जाही कि नहीं? बंधवा पार। हाँ। चांपा म ही ये गार्डन हर हवय, जादा दूर नइ, 7 किलोमीटर दूर हे। बट ये गार्डन म मुश्किल से मुश्किल हमन दो या तीन बार मैं आए हूँ, मतलब पूरा मोर 22 साल के उमर म। अउ यहाँ आए के बाद एमन ऐसे लइका जैसे लड़ाई होथे ना, ऐसे लगथे जाना माना के, मतलब झूला कभी झूलेच नइ हन, कभी देखेच नइ हन, ऐसे करथे। काबर कि भले हमन के पास में है चांपा, बट हमन के रेगुलर आना जाना नइ रहे इहाँ। आथन, लेकिन यहाँ के जो एक एक ठो गार्डन है, मात्र एक ठो गार्डन है, अउ वो भी गार्डन 4 बजे खुलथे। ओकरे वजह से संगवारी हो एकदम थोड़ा से हवरही हवरही पना हो जाथे हमन के। ओमन के मन के बात नहीं, मोरो बात है, मैं भी देखथों तो अच्छा लगता है। मोर लाइक नहीं है संगवारी, मोर लाइक ये दे हवय। चला आवा, वो तो झोला ला छोड़ दिस हे, लेवा। ए दे, इला छोटी के दहेजा म दुहूं मैं हा। हाय छोटी। टप्पू भी, टप्पू भी लावा चाहिए। बड़ा हरामी हो बेटा। भगवती देख ले। झुलवा झुला, ए, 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 जल्दी आ। ए, भैंस वाला छोड़ दे रहे ना, मन मात करी से झुलवा झूले बर हमन इतने निकल के। तू वाला छोड़ के जात रहे ना, हमन लेवा तो। देखिए, मैं घुसरा ना गति गति नहीं रहता एकदम कम कम क्वालिटी में। ए देख, लेचर मन तो मस्त दिखत रहे तुमन के लाइक। सही कथे, सेल, बस सेल, मैं सेल के रानी है मन। लाली। चिपकाने का अच्छा है। नहीं है रे, चिपकाए बर। दिखाओ तो भैया, दिखाओ ना, दिखा ना रे, दिखा, मैं देखा तुमन के है ना। टूट गए हे ये भी, आओ, टूट गए रे। मोर तो आँखें चूड़ी में जाते हैं। कतना पूछ ना। ए छपरी मन एती किंदरत हे। क्या बोला तूने? फ्री प्रमोशन कर देथों मैं दुकान के। मेला घूमत घूमत इतना टाइम हो गे रिहिसे, काबर के हमन इतना लेट से ही मेला गे रहेन, अउ हमन ला घूमत घूमत टाइम हो गे रिहिसे। फिर नाश्ता जैसे करत रहेन, वैसने हमन के सामने से बस गइस, अउ हमन रुकवाएन, बट वो रुकिस नहीं। अउ 7 बजे के बाद हमर चांपा म बस नहीं मिले, 7 बजे के बाद सीधा 9 बजे मिलथे। अउ हमन के साथ एक स्कैम घलो हो गे रिहिसे, काबर के मतलब बस हमन के छूट गे रिहिसे, 5 मिनट हमन लेट हो गे रहेन, त हमन ला ऑटो वाला लेके गिस, त ओ ह जादा पैसा ले लिस, अउ ओकर बाद बस भी पूरा पैसा ले लिस। फिर हमन 7 बज के 16 मिनट म अपन घर पहुँचेन। अउ संगवारी हो, यहीं पास मैं अपन ब्लॉग एंड करत हौं। टाटा बाय बाय, अइसने ही मया दुलार देहे रहू।